जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकत हव कि हमन रात के, सॉरी, मतलब कि जैसे कि आप मन देख सकत हव संगवारी हो कि हमन अपन घर आ गे हन, गाँव आ गे हन। त रूम ला देख के ही आप मन ला पता चल गिस होही कि मैं घर आ गे हूँ संगवारी हो। अउ मैं आए हूँ ते वीडियो ला नहीं बना पाए संगवारी हो, काबर कि ना रात के जल्दबाजी में हमन आए संगवारी हो, जैसे शाम होइस वैसे ही चलो कहिस त फटाफट तैयार होएन त सीधा आए संगवारी हो। तो मोर याद नहीं है कि मैं थोड़ा सा वीडियो भी बना लूँ कहिके संगवारी हो। त हमन तो फाइनली घर आ चुके हैं, एक साइड है। अब मैं नहा धो के रेडी हो गए हूँ। हमर बाल तो छितरे बितरे है, कोई बात नहीं, सब पड़ गए थे संगवारी हो। त कल ए होली, त हमन आज आ गेन। हमन ना आज आने वाला रहेन संगवारी हो, 2-3 बजे तक आ जातेन, पर काहे कुछ काम रहिस हे, जरूरी काम, तेकर वजह से हमन रात के ही आ गेन संगवारी हो। अउ कल के लिए, कल तो होली है, चलता चलता ने शर्ट। ये का देखत हस? अरे, अरे, फोटो एडिट करत हे। केवल ये फोटो एडिट ज्यादा करत हे, जब ए हे, पूरा रंड भंड हो गए हे, पूरा झाड़ू लगाए बर पड़ही। लइका मन आए रहिस हे, एदे पूरा कचरा करके चल दिस संगवारी हो। अउ आज हमर यहाँ धोआए, कथरी मन धोआए हे, बेडशीट, कथरी, चद्दर उद्दर, अउ ऊपर छत में भी सुखोए हन संगवारी हो। तो चलो, मैं फटाफट ये काम ला कर लेथों, अपन ब्लॉग में बने रहा। ये थोड़ा टूट के, पता नहीं कौन लइका तोड़ देला, एला खड़ा करे हूँ मैं हा। अउ ये दे गुलाब फूल। बस इतना ही है, दो ठो, और एक ठो सफेद वाला, जो कि खिलथे और मुरझा जावत हवे। ये दे, पता नहीं कसना गुलाब फूल है यहाँ। ये झड़त हे और ये पंखुड़ी गिरत हे। और ये दे एलोवेरा मस्त है संगवारी हो, ताजा ताजा दे, खराब भी नहीं होए एलोवेरा हा। संगवारी हो, चलथन किचन की ओर। ओह, मेरा चाय। त संगवारी हो, मोर चाय बन चुके हे और लइका मन के शोर शराबा चालू हो चुके हे। मैं सोए अत्ता बजात रहिस हे, मन पूछा संगवारी हो। और हमरो यहाँ भी ला चुके हे लइका मन बर पिचकारी वगैरह बजाए के, चोंगा पोंगा जो भी कुछ है, ये सब ला चुके हे संगवारी हो। मोर चाय बन चुके हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने ही रही। अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। हाँ संगवारी जी, मैं पहली बार आप मन देखत हो तो सब्सक्राइब करे ला मोर चैनल ला झन भुलाहा संगवारी हो, प्लीज सब्सक्राइब। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।